आज हमनी के बड़ी खुशी के बात बा कि माँ गंगा डीजे साउंड सर्विस सिवाल मठिया जे हमनी के बड़का भैया प्रोप्राइटर बानी ब्रजेश यादव जी वहाँ के माध्यम से हमनी के रिकॉर्डिंग कुछ भजन भाव करे जा रहल बानी जा और वह सबके बीच में हमनी के भेजब जा गंगा म्यूजिक बलिया के माध्यम से रउआ सब के बीच में जाई आए चैनल के माध्यम से रउआ सब हमनी के भजन भाव सुनी और दुलार आशीर्वाद प्रेम स्नेह दीही ये हमनी के कामना रही। आई एगो लयदारी से सेवाली कैसे एगो पुरान प्रेमी अपना प्रेमी से कैसे कहता रे उससे पहले दू शब्द के एगो मुक्तक रही कैसे हमारा गीत के रवानी हऊ हमारा गीत के रवानी हऊ हे किताब के कहानी हऊ हर की दुनिया से साफ साफ कह देत बानी कि तू ही हमार जवानी हऊ। कैसे उन लोग के भाव बा प्रेमी प्रेम के करब इंतजार यार पिपरा के छाव में करब इंतजार यार पिपरा के छाव में मिल खातिया जइहा मिल खातिया जइहा बनमुआ के गाँव में मिल खातिया जइहा बनमुआ के गाँव में मिल खातिया जइहा करब इंतजार यार पिपरा के छाव में करब इंतजार यार पिपरा के छाव में मिल खातिया जइहा मिल खातिया जइहा बनमुआ के गाँव में मिल खातिया जइहा। हमनी के बड़का भैया व्यास गुरु यादव जी मानगढ़ निवासी श्री सुरेंद्र सिंह के वहाँ के तरफ से पुरस्कार भइल हमनी के तरफ से लगातार हार्दिक अभिनंदन रही भगवान से प्रार्थना रही शुभकामना खातिर। आगे कैसे कहे के बाद गीत के भाव में हम भी जानीला के तना प्यार करीला हद से भी ज्यादा तो पे हम मरीला हम भी जानीला के तना प्यार करीला हद से भी ज्यादा तो पे हम मरीला प्यार के निशानी दे हम
फिर हमके बहुत बहुत रुपये के पुरस्कार व्यास श्रीनिवास यादव जी शिष्य मुनीब साहनी जी के भैया की तरफ से बहुत रुपया के पुरस्कार, हमनी के तरफ से लगातार नमस्कार प्रणाम आशीर्वाद की इच्छा रही। गीत के अंतिम भाव में कैसे कहे के बा, नाए ना बेचैन बाटे देखे खाती कब से मिलन के अगिया दिल में जरताटे तब से। मिलन के अगिया दिल में जरताटे तब से लेहल हिल को राजाई नेहिया के नाव में, लेहल हिल को राजाई नेहिया के नाव में मिले खातिर जइहा बलमुआ के गाँव में, मिले खातिर जइहा बलमुआ के गाँव में, मिले खातिर जइहा। करब इंतजार यार पिपरा के छाव में, करब इंतजार यार पिपरा के छाव में मिले खातिर जइहा बलमुआ के गाँव में, मिले खातिर जइहा बलमुआ के गाँव में, मिले खातिर